ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ ಮೈ ಫುಡ್ ಆ್ಯಂಡ್ ಸ್ಪಿರಿಚ್ಯಾಲಿಟಿ ಚಾನಲ್ಗೆ ಸ್ವಾಗತ ಸ್ನೇಹಿತರೆ ಓಂ ನಮೇಶ್ ಶಿವಾಯ ಸ್ನೇಹಿತರೆ ಇವತ್ತು ನಾನು ಒಂದು ವಶಿಷ್ಠಕೃತ ದಾರಿದ್ರ್ಯ ದಹನ ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ಹೇಳ್ಕೊಡ್ತೀನಿ ಈಗ ಶ್ರಾವಣ ಮಾಸ ಆಗಿರೋದ್ರಿಂದ ನೀವು ಪ್ರತಿದಿನ ಈ ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ಹೇಳ್ಕೊಂಡ್ರೆ ನಮ್ಮ ದಾರಿದ್ರ್ಯ ಎಲ್ಲ ದಹನ ಆಗೋಗ್ತತಿ ಆಮೇಲೆ ಶಿವ ಶಂಭು ಶಂಕರ ಸ ಸಕಲ ಸುಖವನ್ನು ಕೊಟ್ಟು ಪುತ್ರ ಪೌತ್ರಾದಿಗಳನ್ನೆಲ್ಲ ಕೊಟ್ಟು ನಮ್ಮನ್ನು ಕಾಪಾಡ್ತಾನೆ ಸರ್ವ ದುಃಖ ದೂರ ಆಗುತ್ತೆ ರೋಗಗಳು ಎಲ್ಲ ನಾಶ ಆಗ್ತಿತ್ತು ಅಂತ ಅಷ್ಟು ಪವಿತ್ರವಾದಂಥ ಈ ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ಒಂದು ತಿಂಗಳು ಪರ್ಯಂತ ನೀವು ಬೇಕಾದ್ರೆ ಹೇಳ್ಕೊಬೋದು ನಮ್ಗೆ ಒಂದು ತಿಂಗಳು ಹೇಳೋಕ್ಕಾಗಲ್ಲಪ್ಪ ಅಂತಂದ್ರೆ ಪ್ರತಿ ಸೋಮವಾರ ಹೇಳ್ಕೊರಿ ನಾನು ಇದನ್ನು ಬರೆದು ಹಾಕಿರ್ತೀನಿ ಹೇಳ್ಕೊರಿ ನಿಮ್ಗೆ ಹೇಳೋಕ್ಕಾಗಂಗಿಲ್ಲ ಅಂದರೆ ದಿನಾರ ಕೇಳ್ಯರೆ ಕೇಳ್ಬೋದು ಜಸ್ಟ್ ಒಂದು ನಾಲ್ಕು ನಿಮಿಷ ಐತಿ ಸ್ತೋತ್ರ ಒಂದು ಮೂರು ನಿಮಿಷ ಕೇಳಿದರೆ ಸಾಕು ಆ ಭಗವಂತನ ಕೃಪೆಗೆ ನಾವು ಪಾತ್ರರಾಗ್ತೀವಿ ಅಷ್ಟೆಲ್ಲ ಒಳ್ಳೆಯದಾಗುತ್ತೆ ಅನ್ನೋದಾದರೆ ಯಾಕೆ ಹೇಳಬಾರ್ದು ಬರೀ ನೋಡೋಣ ಯಾವ ಥರ ಐತಿ ಸ್ತೋತ್ರ ದಾರಿದ್ರ್ಯ ದಹನ ಸ್ತೋತ್ರ विश्वेश्वराय नरकान्तकथारणाय कर्णामृताय शशिशेखरधारणाय कर्पूरकान्तिधवलाय जटाधराय दारिद्र्यदुखदहनाय नमः शिवाय गौरीप्रियाय रजनीशकलाधराय कालान्तकाय भुजगाधिपकङ्कणाय गङ्गाधराय गजराजविमर्दनाय धारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय भक्तिप्रियाय भवरोगभयापहाय उग्राय दुःखभवसागरतारणाय ज्योतिर्मयाय गुणनामसुनृत् त्यकाय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय चर्माम्भराय शवभस्मविलेपनाय बालेक्षणाय मणिकुण्डलमण्डिताय मञ्जीरपादयुगलाय जटाधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय पञ्चाननाय पणिराजविभूषणाय हे मांशुकाय भुवनत्रयमण्डिताय आनन्दभूमिवरधाय तमोमयाय धारिद्रदुःखदहनाय नमः शिवाय भानुप्रियाय भवसागरतारणाय कालान्तकाय कमलासनपूजिताय नेत्रत्रयाय शुभलक्षणलक्षिताय दारिद्रदुःखदहनाय नमः शिवाय रामप्रियाय रघुनाथवरप्रदाय नामप्रियाय नरकार्णवतारणाय पुण्येषु पुण्यभरिताय सुरार्चिताय दारिद्रदुःखदहनाय नमः शिवाय मुक्तेश्वराय फलदाय गणेश्वराय गीतप्रियाय मातंग मातङ्गचर्मवसनाय महेश्वराय दारिद्रदुःखदहनाय नमः शिवाय वसिष्ठेन कृतं स्तोत्रं सर्वरोगनिवारणं सर्वसम्पत्करं शीघ्रं पुत्रपौत्रादिवर्धनं त्रिसन्ध्यं यः पटे नित्यं स हि स्वर्गमवाप्नुयात् इति श्री वसिष्ठविरचितं धारित्रदहनशिवस्तोत्रं सम्पूर्णं थेङ्क्स् फार् वाचिङ्ग् एल् नमस्कारः जय श्रीकृष्ण